लगना संभव छी भूमिपुत्र थारू और थारू संस्कृति के रक्षा करे लगी एक पृथक टेलीविजन कार्यक्रम उज्जत। नमस्कार, विराट टेलीविजन देखिरहल संपूर्ण दर्शकबिन के हमें स्वागत करे चाहछुन। हमें कार्यक्रम प्रस्तुता नीरज खवास जे कि सदा हफ्ता लखन आज कर हफ्ता में भी हमें उपस्थित छुन जे कि थारू भाषा कार्यक्रम उज्जत लेके जे कि तोरसिन प्रत्येक हफ्ता के सोमदिना साँझ 6 बजे से 7 बजे तक इटा थारू भाषा कार्यक्रम देखते लइस। अवश्य भी आज उपस्थित छिन जे कि हमें इटा थारू भाषा कार्यक्रम उज्जत में अपने सिख थारू समुदाय में हावी रहल गतिविधि सम भी हमें देखा के तोरसिन के देखा रहल छुन। आरो इन करी अपन सिख थारू समुदाय में कुन हावी रहल छी, अपन सिख थारू समुदाय में कुन संघर्ष करि रहल छी, विभिन्न व्यक्तित्व विभिन्न व्यवसाय हाउस या चाहे समाज सेवा हाउस चाहे गीत संगीत में हाउस यो ना के संघर्षरत व्यक्ति सम के हमें बोला के इटा कार्यक्रम मार्फत हमें तोरसिन के देखते हेलुस ओकर सिन संगे कमनी बातचीत जोड़ते हम तोरसिन के देखते हेलुस। अरे अपने सिके थारू समुदाय के बढ़िया बढ़िया गीत संगीत सुना के भी हमें मनोरंजन दिलते हेलुस। और अपने सिके थारू समुदाय में जाके ओथेन करा रही के कमनी थारू समुदाय के गांव घर में जाके ओथेन करा स्थानीय बासिंदा संगे भी हमें जाके एक विषय वस्तु में बातचीत जोड़ते हेलुस जे कि इटा कमनी इटा कार्यक्रम के कमी इटा गांव घर में जाके जे कि इटा विगत कोरोना वायरस के कारण से हमें अपन सिके थारू समुदाय के गांव घर में जा नहीं सकलुस जे कि कोरोना वायरस अखने घटिरहल छी जे कि खुशी के बात छी जे कि अखने कोरोना के भ्याक्सिन भी चलेलिस जे कि कतना जना भ्याक्सिन लगा सकल छी जे कि कंजी मंजी असर देखाउँदो रहेछ कहीं के सुनल जे कि उटा के भोगल त नहीं छी जे कि सुनल छी इटा के कंजी मंजी असर से जे कि खुशी के बात छी कि जे कि भ्याक्सिन पेल की कोरोना से बचे लगना यारा खुशी के बात छी अपन सिके लगे। देखिए आज हमें स्टूडियो से छायांकन करि रहल छी इटा कार्यक्रम के जे कि इटा कार्यक्रम में आज हमर संगे एक जना मेजबान छी बढ़िया कमनी आज इटा कार्यक्रम हमरो लाग्छ बढ़िया हेती कहि कि जे कि मनोरंजन सेंटिमेंटल प्यार के बात भी आज आवे सक्छि। आज हमर संगे के छी इना यहाँ के विषय वस्तु में बातचीत जोड़े लगना जे कि सबई से पहिला हमें ओकर बारे में जानकारी देवे चाहछुन जे कि थारू समुदाय में गीत संगीत अखने दिन प्रतिदिन बढ़ी रहल छी। अपन सिके थारू समुदाय में आबि रहल छी जे कि विभिन्न कमनी लव सॉन्ग हाउस रैप सॉन्ग हाउस फास्ट ट्रैक हाउस इन्हें गीत सम अखने दिन प्रतिदिन अपन सिके थारू समुदाय में बढ़ते जा रहल छी। विगत में थारू गीत संगीत नहीं सुने जे कि अखने थारू गीत संगीत अखने पूरा अखने हमनी परिवर्तन हावी के थारू समुदाय के अखने बढ़िया गीत संगीत परिवर्तन हावी के सुनिया रहल छी। अपन के थारू समुदाय में उत्पादन हावी रहल छी। यहाँ गीत संगीत के कंजी परिवर्तन करके अपन के थारू समुदाय में एक जना आने वाला एकटा यहाँ गीत संगीत में योगदान पुगावे वाला एकटा भक्खर के युवा आज हमर संगे इटा कार्यक्रम में छी जे कि कतना जना ओकरा चिन्ते हेबै नहीं चिने वाला तो शायद कमे छी। अवश्य भी हमें तोरसिन के ओकरा देखबे करबू जे कि हमर संगे आज बातचीत जोड़े लगना थारू समुदाय के गीत संगीत के परिवर्तन करे वाला एकटा योगदान देला व्यक्ति आपने से गीत निक छी, आपने संगीत भर छी, आपने गीत हो कर छी, वे संगीत भरल गीत आयोजना के करबो लग छी। उटा हस्ती उटा अपन सिके थारू समुदाय के गहना भक्खर के युवा रेन चौधरी स्वागत छु। नमस्कार। थैंक यू सो मच नीरज सर। आज जुन हमारे दो चार बात राखे लगी है ना जुन मौका दिला हम एकदम खुशी छन्। थैंक यू सो मच। और गीत संगीत तो व्यापक से गीत संगीत तो स्टार्टिंग तो बहुत पहले से करने चला। रिसेंटली सोचने की थारू सोसाइटी में हल्का डिफरेंट टेस्ट दम कुछ एक दूटा गीत भी देने जस्ट मतलब रेस्पॉन्स बढ़िया पेने लाइक फर्स्ट आई थिंक छाया बनी के तो लागी लेनो जन्म तो जय हो मतलब जितने भी देने जस्ट इट्स गोइंग गुड। इना के बातचीत बीचे में हेबे करते। हाँ श्योर श्योर श्योर। सबई से पहिला किनेङ छै उटा के बारे में बुझम नि। अब गुड एकदम फाइन छ नाम फिट एंड फाइन। जस्ट
बिहान जस्ट तरले हाम्रो बारेमा चाहिँ कहो जस्ट आई बिहान सबेरै स्टार्टिङ हाम्रो फेज है म कुन गर्छन् क्या आजकल बिहान चाहिँ सबेरै उठ 5 AM एक्सरसाइज जिम अनि त्यसपछि कुन गर्छ आफ्नो ड्युटी छ अफिस जो त्यसै या फेरि स्टुडियो जो त मतलब जस्ट लाइक दिनचर्या हैन के जस्ट बिताएर हुन्छ किन के टाइम मिल्छ म्यानेज सकुनु त मेन कुरा आफैमा भर पर्छ नि बिहान सबेरै उठ 5 बजे एक्सरसाइज गर जिम अब फिट त चाहियो नि त फिटनेस चाहियो हेल्थ इज वेल्थ तुम टाइम मैनेज जस्ट लाइक अब 2 आवर्स होते तो 2 आवर्स होते स्पेंड करसन तो ओकर बाद में 8 आवर्स ऑफिस में तो बाकी 4 आवर्स तो अपन एक्स्ट्रा काम में तो घर छेड़े करेंगे तो एक्स्ट्रा एक्टिविटीज तो घर में भैस तो बस वही नहीं बीच से मजा आई से जोश आई एम एंजॉयिंग माय सेल्फ माय लाइफ जोश बिहान 5 बजे उठी के ड्यूटी शूटी करी के एकदम डेली पैक एवरीडे के शेड्यूल बिहान 5 बजे वेक अप अर्ली इन द मॉर्निंग तो बाद में एक्सरसाइज तो ड्यूटी तो स्टूडियो तो फिर बाकी एक्स्ट्रा एक्टिविटीज राती तो तर जस्ट आई एन्जॉय माय लाइफ मजा आइछ जस टु बी बिजी एकटा हमरा बुझे मन लागल हां श्योर अपन चाहिँ के थारू समुदाय में जेरा नाम से तोरा बोल छु जेरा नाम तोरा राखल छु रिल यस अपन चाहिँ के थारू समुदाय में नै छिला खाला नै छ यस एक्ज्याक्टली किन के रहली रेन नो एक्चुअली चाहिँ कुन छ कि एक्चुअली एक्ज्याक्टली चाहिँ मेरो नाम चाहिँ हाम्रो नाम चाहिँ धीरेन हैन DHIRE अनि त्यसपछि एफबी में भी धीरेन छ नि त तो सोच्ने कि यार धीरेन छ यार इट्स लाइक एकदम सिम्पल सादा नाम हैन यसलाई चाहिँ म कुन गरे त कोल्याप्स यो डी लाइक धी के हटा दम त डिसअपियर गरिदिन त बाकी REN रहले नि त सो रेन RAIN त एक्ज्याक्टली प्रोनाउन्सिएसन है नि त अब सोच्ने त आई थिंक ई लाई हटाएर ए र आई थपिदिउँ रेन बनाइदिउँ त्यसपछि मैले आफै यसको नवीकरण हामी आफ्नै गर्ने खुद अनि सो चेन्ज भएकोले र फाइनली सबका रेनै कहिके चिन्छ द्याट डिफरेन्स त कोही गर्छ कि RAI राइट वर्षा नट वर्षा यार द्याट्स माई निक नेम हैन त उनीको हामी चाहिँ कन्भर्ट गर्ने क्या काम धीरेन मन नै परि रेन राख्लो नो एक्चुअली चाहिँ हो नाम ठिकै रह्यो क्या एज अ नयाँपन एज अ युनिकनेस अब मलाई त नै थाहा छ चाहिँ एक्ज्याक्टली कि चाहिँ म चाहिँ म्युजिक में अगाडि बढ्यो कुनै सोचे नै छैन क्या कि लाइफ में के रेन मोडिफाई गरेर नि एकदम चलाक छि नै नामों के परिवर्तन गरिदिएछि गीत संगीत के परिवर्तन गरिदिएछि एक दुईटा खास में चाहिँ गीत चाहिँ कुन छ कि आदमी के परे पछि क्या तो ओकर बाद में कोनो भी चीज मात्र थाहा छ विदाउट गेटिङ एनी टेस्ट उना टेस्ट लेस भए जस्तो क्या तो टेस्ट पेवा नि तो ओ या एक्ज्याक्टली यार यो टेस्ट मैले पाएको छु सायद इरा टेस्ट में तो इरा के टेस्ट इनिंग से तो वह खालके अब आधारसित दिवे सक्छ कुनै भी चीज फर्स्ट उना चीज के ग्रहण करे सके पर्लो नि त जस्ट लाइक अब उनी त ग्रहण त सौका करल छ लाइफ में हैन अचिभ त सौका गर्छ आफ्नो आफ्नो लाइफ के एक त स्टोरी रहेछ मेरो पनि हाम्रो व्यापक रहेको त स्लोली प्याटर्न चेन्ज त्यसपछि अब स्टार्टिङ लिरिक्स राइटिङ स्टार्टिङ लिरिक्स स्टार्टिङ कंपोजिशन करते करते तो लास्ट में फाइनलाइज तो थारू गीत तो मेन त थारू गीत का हमें स्टार्टिङ किन के गर्ने कि घर में अगाडि बैठे वाला रहे त फलेसा टाइप अपन घर के आगू में तो भाई सब आवे यार एंदा यार गीत सुनदिम न ल त एउटा थारू गीत लेखाएको छु मैले सुन्छौ सुनौं अनि त्यसपछि उता गीत बजाएन दामी रहेछ दाइ कहे क्या ल ठीक छ मतलब एप्रिशिएट गरे खुसी लाग्यो तो नेक्स्ट टाइम मैंने एफबी में हम तो गिटार के हम लास्ट शौक है गिटार होने पे खूब मन पर्छ तो स्टार्टिंग तो फेसबुक में देखे क्या आदमी ने गिटार वाला वॉल में है ना के पोस्ट हो आई थिंक तो आदमी सब सोचे कि आई थिंक मे बी ही इज अ म्यूजिशियन तो उन्हें के फ्रेंड रिक्वेस्ट आयो तो कते सुनदी मत गीत हम ठीक है मैसेज और पढ़ा देन गीत सुनते सुनते लास्ट में कैसे तो सुनीरा भेटले सुनीरा मिस के बाद देवदाई वैसे के गीत सुनल के बढ़िया लागले तो फ्रम उते से स्टार्टिङ ले उना त ओकर से पहिले हामी नेपाली गीत स्टार्ट गर्न सल काठमाडौँ में रहन त हैन त्यो तर खासै रेस्पोन्स नै पनि उनी त अरुकै एल्बम भी कम्पोज गरिदिन्छ सब तर थारू गीत त पाछ थापेने क्या एक्ज्याक्टली चाहिँ थारू सोसाइटी में थारू दिना छ क्या कि अब तो जस्ट आई स्टार्टेड लकडाउन हां कोभिड-19 अपन सिके लगभग 1 बछर छ 1 बछर या रेन चौधरी की यात्रा एउटा 1 बछर के भित्री में किन गराउँदै
हमारे तो खासे में छुट्टी भी नहीं पिनो उस टाइम में तो हॉस्पिटल में तो कौन आए कि होने तो पेशेंट तो ये तो नहीं कोविड के डर कोरोना के डर से कारण से उन्हें तो ड्यूटी राखी दे क्या जब मैं कहीं 15-20 दिन छुट्टी पहने मात्र है तो उन्हें छुट्टी में कौन करें कि कौन करे तो कते जीवे अब हॉस्पिटल भी बंद गिटार भी रहे हमारे संगे तो गिटार बजाते गीत क्रिएशन करते तो बल बहादुर सिया भी यार गीत से बनाई दिनु पर्यो हमको ठीक है तो गीत बना दो अंत तो ओकर से कंपोजिशन करते नहीं लगभग है नहीं एक गीत में हमारा 20-25 दिन जति लाग्यो सल क्या अब स्टार्टिंग करने लिरिक्स लेखे लगी न ला अब फिलिङै आउँदैन ला अब फिलिङ आउँदैन त अब फिलिङ त ल्याउनु पर्यो नि त तो फिर लास्ट में क्वेश्चन यार बल्ले कैसे ब्रो भएन क्वेश्चन चाहिँ यार भकै छैन फिलिङै आएको छैन यार फिलिङ ल्याऊ अनि मैले कहाँबाट लिएर आउनु हो मेन त मन हो त्यसपछि फाइनली लास्ट ओकर दुईटा सङ दुईटा अन्तरा बनाइदिनु हैन तो कुन लकडाउन में कुन गर्यो त गिटार बजाना खाना पीना सुत अब कति जो इनिङ महामारी में ने अब तर स्टूडियो तो हम चाहिए क्या स्टूडियो तो खुला रहे फिर भी मार्क्स लगा के उन्हें तो आइडेंटिटी कार्ड लगा के जो है गीत तो अगाडि बढा पर्ले नि त लकडाउन से त तर जस्ट लकडाउन से तर बोरिङ तर आई युटिलाइज्ड माई टाइम जस लकडाउन भए पनि बिजी रह जितना इरा लकडाउन के बीच में खान पीन के टेस्ट बहुत बिल्कुल बहुत थोक गेली नहीं बहुत थोक गेली नहीं हमें तो फिर वो भी करना नहीं एक टीम रहेगा हमारे संगे तो हाम्रो कहि जरे यार यस्तो यार कति मान्छेले खाना साना पाएको छैन के गर्छु त हाम्रो ठिकै छ नि त मैले कति हाल्नु पर्छ मैले नि त सौका मिलिके गरिदम नि त कुनो कतने आदमी खेला पिला नहीं सामाजिक काम हमको से मीडिया में हमारे कोई फोटो नहीं आना चाहिए हमको यार हम उन्हें किसे यार हम ककरू दो चार छाक खिला के हम कि जैसे हमें कुन बड़का काम करने के कि आई डोंट वांट टू शो माई सेल्फ तर टीम संगे मिली के तर उन्हें से करने जोस कतने ठाउँ में से फूड चाहिँ प्रोवाइड से करने जोस बिकॉज अब सोचन कि हमें पो घर में से यार मस्त खेसन पिसन कतिपय आदमी सब खेला पिला भी नहीं छैन ख्याब नहीं पेसे ओर से उदाहरण के लागि हस्पिटल में वहाँ खलको अवस्था छ हस्पिटल में वहाँ खलको अवस्था त अब बस त कुन गरे नि त हम कने ल अब मिलेर गर्नुपर्छ हामी केटाहरु त दुई चार जना मिली के जतने साक भयो हैन अब 150 जना आवे चाहे 20 जना आवे चाहे 5 जना आवे क्या त उनी गरिके नि हामी कहिन्छ ठीक छ नि त कति दिनसम्म हुन्छ मैले गर्नुपर्छ म गरिदिन्छु त हाम्रो चाहिँ एउटा टिम रहेको त हाम्रो चाहिँ उनकर साथ सकुनु गरेको फुडिङ सुडिङ यताउता हाम्रो साथ कलेक्सन मात्रै गर्ने मनी कलेक्सन सँग साथै मिली के हम ठीक छ मतलब सोशल वर्क त सोशल वर्क आफ्नो ठाउँमा छ अब मिडियामै आउनुपर्छ भन्ने हाम्रो नै सोच क्या ककरो पेट भर्छ नि मतलब एउटा 50 रुपैयाँ छ त मतलब गरिदिन चाहिँ एज अ ह्युम्यानिटिज राखेपछि मनमा तर कतिपय आदमीको सोचमा कुन हुन्छ कि हे यार के खुवाउने यार एक जना को खोबे मीडिया में भी चर्चा बटुल यार एक त हैछ नि कति मैले यार उ त एक बोरा चावल बाडे सपोज कुनो चाउचाउ बाडे तीन प्याकेट अब ठ्याक्कै पोस्ट हान्दियो यो मैले गरे आजको सहयोग अरे यार त्यो गर्ने हैन क्या त्यो चाहिँ कम अन यार यदि जो जे सही आदमी रहेछ नि वो कभी नहीं कर सके अपने आप पे फोकस की लाइक कि अब म चाहिँ अब मैले यो मान्छेलाई हेल्प गरे अब हमरा मिडियामा आना चाहिँ कि देख आदमी के मतलब किनकि हमरा मिडियामा आना चाहिँ उटा सोच छ मिडियामा आना चाहिँ आदमी देख्दै हमरा कतै चाहिँ यार ही इज अ रियली गुड पर्सन दैट इज नॉट कॉल्ड अ गुड पर्सन तो मिडियामा आएर कसैलाई यो एक दुई छाक खुवाएर यार आई डोन्ट थिंक सो क्या इट्स कॉल्ड ह्युम्यानिटीज क्या अब पोस्ट सोच चाहिए रे अरे अब पोस्ट गरिके कुन फाइदा selfish that means you want to just grow your profile कि मीडिया में आवी कि हाँ यार हमें समाजसेवी करने समाजसेवी that not call a समाजसेवी समाज humanities कुने चाहिँ कि humanities like you have to feel क्या यो जुन है चाहिँ नि यार ओकर से यहाँ पैसा नहीं छै ओकर से ला भुके छै एउटा आदमी ककरो थोड़ी थाहा रहेछ ओकर जेब में पैसा छै नहीं छै यार मतलब फिर भी फील करे सके पर्लो क्या exactly what she wants or need यदि आफूले गर्न सकिन्छ भने लेट्स ट्राई टु हैन ह्युम्यानिटिज मर्दैन क्या मान्छे नि ह्युम्यानिटिज नै छ क्या कतने आदमी सो हेल्प गर्छ त सेवा गर्छ क्या तर आई डोन्ट थिंक सो कि मतलब पैसाको लागि आफ्नो नामको लागि त्यो गर्नु बेकार हो क्या त्यसो भए त लाख खर्च गरे पनि फाइदा छैन
फिर से लॉकडाउन कोविड के जोर अँ कोविड के बेला में नहीं प्राय गायक गायिका सब अपने प्रोफाइल से अपने फेसबुक पेज से धमाधम लाइव आवे के ए हमहु आउन लाइभ प्रमोशन के लागि हो अब कुन गरे त अब ने अब यदि संसदले मेसेज गरे यार हाम्रो अल्छी लागिरहेछ गयो क्या सोगा खासमा प्रमोसन के लागि भी है काम कि लॉकडाउन बहुतै सारे सिंगर्स जितने भी आर्टिस्ट होचे ओकर साके लॉकडाउन कुने लेके अब कुन गरे त अब कुन स्टेज में शो करे पेवा ने कुन मीडिया में जा पेवा ने कोरोना का डर त उडाले से कुन गरे त लाइभ अनि त्यसपछि आदमी अख्ने सोशल मीडिया कनेक्टेड विथ एभ्रीबडी हैन त ओ सबैसँग कनेक्सन हाई के अब सपोज अब हामी गिटारिस्ट वे ड्रमर वे अर्कै इन्स्ट्रुमेन्ट प्लेयर त उनीके त कनेक्ट हाई के तो उनके टाइम पास आयो क्या मजा आयो भी आयो क्या तर हमें भी सोचन क्या थारू सोसाइटी में कुन नहीं कि हमें चाहिँ एउटा फर्म चाहिँ करे खोजन क्या जस्ट लाइक कि अब सोना में बैंड सैंड भी छ नि त मतलब नॉट लाइक दैट कि अब नॉट टू मच एडवांस बैंड तर स्टार्टिंग फेज में त फ्रम रूट से स्टार्ट करे पर्न सीड से स्टार्ट करे पर्न आदमी अखने जो चाहिए कुन थाहा छ अखन टिनेजर्स सके दे वांट टू डायरेक्ट स्टार्ट फ्रम द टॉप अब सीट से ग्रो हाई पर्लो नि त सीट पहिला स्टार्टिंग सीट से तो हमें सोच्ने कि लेट्स एउटा ग्रुप यूनिटी बनाऊं न तो हम सोचें कि मतलब में भी अब सर्च करूं न उन्हें तो मीडिया में बहुत सारे छे आजकल टैलेंटेड हो तो फिर भी दे मस्ट हैव टू गिव अ फोकस क्या हो साँच्चै करवा त गरौँ नि त भन्ने थट चाहिँ आओस् क्या तर नै छ क्या थट एक दुईटा गीत आफ्नै कुन छ कि आदमी के सोच में एउटा गीत गाए एउटा भिडियो बनाए यार हिट भइहाल्यो ओ यार मस्त यार सिंगरै छैन कोही दैट इज नट यार मान्छे जमानादेखि गरिरहेको हुन्छ तर मलाई चाहिँ त्यस्तो लाग्दैन हामी चाहिँ कुछ नै हमरा कुन फिलिङै नै छ हाम्रो जुन हेछ नि नियो सर कि मतलब के कुन कर रहल छै कि हमरा कुछ कछे नै कछे एक्ज्याक्टली चाहिँ म चाहिँ हामी आफ्नै दुनियाँमा रमाएको लाग्यो आई एम ह्याप्पी माइसेल्फ तर आखने कुन छ कि मतलब एउटा कोअपरेट हेछ नि जुन एउटा युनिटी क्या मतलब मेजोरिटी कोअपरेटिभ हुन चाहिँ क्या एउटा सोसाइटीमा क्या क्योंकि त्यहाँ एक ठाउँमा रहेछ नि दैट मीन्स हामी दोस्रो ठाउँमा रहेछन् वी हैव कोअपरेसन तखन नि त वही सोसाइटी में भी होना चाहिए प्लस एवरीवेयर वही होना चाहिए इन्हें हेतु नहीं तो डेफिनेटली एवरीथिंग विल बी ग्रेट क्या सो का बुझते भी आई थिंक इट्स वेरी हार्ड टू मेक देम टुगेदर क्या अंडरस्टैंडिंग को कमी नॉलेज तो सबै सो का एजुकेटेड पीपल्स बट द नॉलेज जुन हुन्छ नि थ्योरिटिकली भन्दा प्र्याक्टिकली चाहियो क्या मान्छे भोगेकै छैन क्या कतिपय मान्छे भोग्लो छ कि सोका भोग्लो रहेछ एभ्रीबडी किनकि यो आगो हो त्यो पानी हो हुन त थाहा छैन आदमी कि आगोमा ज्वर भयो हुँदैन डुब्यो मतलब सबैले थाहा रहेछ क्या बट अल्सो सबैले थाहा हावी के भी दे आर जस्ट लाइक इन कंफ्यूजन टाइप के नि अपना कंफ्यूजन में नहीं आयो कि दूसरे जना के कंफ्यूजन में पाते क्या नॉट डू लाइक दैट था हावी के था नहीं छ नि गर्छ नो मतलब उनीको नै छ क्या मतलब मेक समथिङ क्या एबिलिटी हुनुपर्छ मान्छेमा हुन त सबैमा क्यापेबिलिटी रहेछ नि त सबैमा तर कतिपय मान्छेहरूको सोचमा कुन रहेछ कि नो यार त्यहाँ 10 दिन दामी काम गर्ला एक दिन समथिङ तोरसे रङ भ्याग्लो दैट मीन्स यु आर रङ तो एकजना हमरा हेर्नै गरेको आई जस्ट आई हैव टु से हैन म शेयर गर्दिहाल्छु बिकज आई डोन्ट हैव एनीथिङ हैन आई मीन मतलब म मनमा त्यस्तो कुरा राख्दैन एकजनाले मलाई के भन्छ आई वाज लाइक हुन्छ नि म त जहिले पनि राम्रै बोल्छु सबैसँग दैट मीन्स यो होइन कि ममा नराम्रोपन छैन सबै मान्छेमा राम्रो नराम्रोपन रहेछ क्या सडनली समबडी टोल्ड मी कि तपाईँ सही मान्छे होइन हाउ डिड यु दैट से मी कि म सही होइन अरे फर्स्ट अफ अल यार कसैलाई सही भन्नु या गलत भन्नु फर्स्ट सी योरसेल्फ क्या आफैलाई हेर्ने हो पहिला कि वास्तव में हमें सही छैन या गलत क्या काम कि यार डोन्ट जज अ बुक बाई सिङ इट्स कभर भन्छ नि कतिपय मान्छे भन्छ नि यार सही गलत यार वाट एभर फर्स्ट हाम्रो पेपर तर एउटा निरस एउटा कुरा म भन्छु सबैजना सबैकै जतना भी आदमी पढ्छ नि रखने ना कॉलेज या स्कूल बुक से क्या किताब के इंट्रोडक्शन पाना रहेछ नि सुरु के उटा इंट्रोडक्शन कोई नहीं पढ़ सके नोबडी क्योंकि उटा इंट्रोडक्शन क्या पढ़ते थे यार जो कि पूरा किताबे पढ़े पर्छ तर फर्स्ट उटा इंट्रोडक्शन पढ़े पर्छ क्या उता के जानकारी लिए पर्लो नि त तो ओकर बाद में चैप्टर वाइज जेमा नि त तर आदमी सके सोच में कुन रहेछ कि ठ्याक्कै दैट सी दैट कभर यार यो कभर दामी छ आई थिंक इनसाइड देयर विल बी अ लट अफ गुड थिंग्स
बट नॉट एग्जैक्टली तर चैप्टर स्टार्ट करे पर्दो क्या आवक से आदमी क्या अरे आदमी के एक बार देखी के यार ओकर से एक दिन बोली के यार ये ओकर से घूमी के व्हाटएवर त्या ओकर बारे में थाने पे क्या नॉट एग्जैक्टली यू मस्ट हैव टू यदि तो उड़ा आदमी तोरा चाहिए तो उड़ा आदमी के तोरा ग्रहण करे पर्लो क्या और स्टार्टिंग से लेके एंड तक वास्तव में फर्स्ट चैप्टर टू अब चैप्टर कतने आ रहे कतने आविन्छ आदमी के उनी त हमु त उनी विज्ञ त छैन मतलब हैज माय एक्सपीरियंस तो आदमी के पढे सके पर्लो क्या एग्जैक्टली इज करेक्ट गल्ती छ या गलत रङ हुन त सबैमा रहेछ नि के अरे सही गलत सबैमा हुन्छ सबै या गुड म्यानर्स एन्ड ब्याड म्यानर्स सबैमा रहेछ नि त बट तर अचिभ के गर्छ त हो कमन यहाँ आफूलाई इम्प्रुभ गर्न खोज्नु पर्छ ट्राई गर्दैन क्या मान्छे त्यही फल्ट क्या म चाहिँ त्यही भएर म भाषामा दोस्ती यारी एकदमै कम क्या वाइ टु डु फ्रेन्डसिप अ लट अफ कामै छैन जब कामै नहीं देते तो फ्रेंडशिप पर कौन का एउटा तोरसँग ओकरसँग ना एउटा राम्रो व्यवहार नहीं तो एउटा राम्रो बोली नहीं तो दैट मीन्स त्यहाँ सोच कि जो कि फर्स्ट इम्प्रुभ क्या इम्प्रुभ आफूलाई गर्नुपर्छ क्या यो होइन कि अब प्यारेन्ट्सले मलाई जन्म दियो म स्कुल पढाउनु भयो कलेज पढाएँ अब एभ्रिथिङ दे विल डु फर मी नट डु योरसेल्फ क्या कति दिनसम्म यार प्यारेन्ट्सको उसमा भरमा बस्ने सेल्फ गर्ने हो क्या सेल्फ आफूले ट्राई गर्ने हो क्या if you never try you will never get but I have tried a lot of times but I didn't get but also I am still trying one of the since our music में लागला समय इतना साल भएगले but also I have never got I'm more frustrated नहीं भइन frustrated पनि भाते एक टाइम हम सोच्ने कि यार गरौँ न त मेन टाइम आउँछ के गर्दै जाने हो छोड्ने हैन के थाहा one the day because पृथ्वी गोलो छ घुम्छ पालो आउँछ सो मतलब कीप अ पेशेन्स लाइफमा पेशेन्स धैर्यता राख्यो भने आई थिंक if you will get or not get it doesn't matters तर पेशेन्स राख्यो भने पनि धेरै कुराहरु सिक्न सकिन्छ लाइफमा पछि सफल पनि हुन सकिन्छ यस हैन सफल नै हुनु पर्छ भन्ने छैन जसलाई मलाई पनि भन्थ्यो कति मान्छेहरुले दाइ तपाई यार यस्तो गीतहरु दामी दामी लेख्नुहुन्छ यार मिडियामा आउनु न मैले भने यार मलाई पपुलारिटी कमाउने इच्छा छैन यार खासमा हमरा कुन चाहिँ कि जे मतलब मैले गीत लेखे रेकर्डिङ गर्ने हामी सुन्ने हाम्रो एक दुई जना सङ सुनल के जस्ट यु नो यार गप सँगसँगै जे कि बहुता संघर्षको बात जोडित है जे कि अखनकर लगिन एउटा गीतै सुनौँ नि स्योर त्यो छाया बनिके एकदमै राम्रो चल्ले गीत हो जस थारू समुदाय रुचालो गीत हो एउटा गीत हामी लेख्ने त्यो छाया बनिके सौगा मन परल के ने निकिता मण्डल साथ दिला छ एउटा गीत छ तोर छाया बनिके पाछु पाछु तोर आँगन बनिके समाऊ तोर छाया बनिके पाछु पाछु तोर आँगन बनिके समाऊ तो ही धड़कन तो ही दिल तो ही हमार खुशी मांगू जान तो लगे बहुत बहुत धन्यवाद इटा बढ़िया गीत के लागि जे कि थारू समुदाय के एकदमै रुचाला गीत इटा रेन चौधरी के आफ्नै से निक्ला गीत या आफ्नै से तर किन के निक्ला गेले हो इटा गीत ए कुन चाहिँ के एक्चुअली चाहिँ आवाज इन लभ म कसैलाई गथे बट वन साइडेड बोथ साइड नै छले वन साइड जस्ट लाइक रेन मात्रै गरे मैले मात्रै गरे उलाई थाहा छैन उलाई थाहा पनि त उस एउटा गीत चाहिँ किनेको सृजना गर्ने भनेपछि हामी जस्ट लाइक अब आदमी को छाया छ नि त अब चाहिँ कतो धूप में घाम में लहर त पाछुमा छाया छ ओकर बाद म त हामी त अक्सर लहरन कयो गाले सोचन यार आफ्नै छायालाई चाहिँ उ गरेके चाहिँ तो क्रिएसन गर्ने त मतलब छाया चाहिँ रिमेन्स रह्यो कि तोर छाया बनिके पाछु पाछु के एक्ज्याक्टली चाहिँ छाया त पाछु त रहेछ नि कभी भी अगाडि लहर त अगाडि कोही नि त छाया त अब सोच्ने कि तोर छाया बनिके पाछु पाछु तोर आङ बनिके समूह आई थिंक एक्ज्याक्टली कि तोर छाया बनिके पाछु पाछु यानी कि ओकर छाया लखन के हम पाछु पाछु त्यसपछि होल्ड करोस्
तू ही धड़कन तू ही दिल तू ही हमार खुशी मांग जान तोर लागि जान बिदा दो हुन त अब हामी सोचन कि यार वास्तव में जो जे आदमी पर्छ नि त वास्तव में कन्सेप्ट में कुन रहेछ कि वाह यार अब आई एम इन लभ यार कस्तो मजा आइरहेछ आई हैव सीन हर टुडे यार कोही स्माइल देख्ने यार आएपछि नि यार वे देख्ने दिने त हामी बट एक्ज्याक्टली त्यो उनीको चाहिँ नै छ एकदम भ्रम मात्रै एकछिनको लागि तर चाहिँ हाम्रो सोच्ने कुन आई थिंक इट विल बी बेटर तो मतलब सेल्फ क्रिएसन मतलब करते करते नि उन्हें उठा आदमी के नहीं मतलब हमें चाहिँ अपन विजन में हाल्ने सब उठा आदमी के हमें अपन विजन में हाली के जस्ट लाइक हमें चाहिँ ओकरा फॉलो गरिरहेल छन् भित्री से इनसाइड नट आउटसाइड तो अब तो उन्हें के नहीं सृजना गर्ने बात तो आई वाज थिंकिंग तोर छाया बनी के पाछु पाछु तोर आंग बनी के समाऊ अब यहाँ ठ्याक्कै एउटा मुखरा बनले नि तो आई थिंक इट विल बी अ बेटर तो स्टार्टिंग करते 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 तो ठ्याक्कै अन्तरामै किने अब तू ही हमर जान तू ही खुशी वास्तव में लव में परेपछि त उनीको फिलिङ इज तर एक्ज्याक्टली आई हैवन्ट फल इन लभ विथ एनीबडी सिन्स नाउ मतलब पर्ने बट नॉट एक्ज्याक्टली इन दैट वे कि हैड टू बी अटैच्ड इन बोथ वे शब्द निखे लगना लव करी के असफल हेला व्यक्ति सब मात्रै निक्छ अरे कहिके सुन्दैछले हैन सफल हो बोथ साइड भी आदमी सो लेख से तर जे बोथ साइड के हैन तो ओवर सके क्रिएशन और क्रिएटिविटी डिफरेंट है तो क्या केम कि ओवर सके कुन है ट्रेजेडी नै रहछ नि केम कि एक अर्का के बीच में त मिल्न रहे गर्छ नि त ट्रेजेडी नै रहछ जने कि सपोज त्यहाँलाई या समबडी एल्स या कोई भी इच अदर में बोथ साइड से तो डिपार्ट है तो न ट्रेजेडी स्टार्ट है तो से डिपार्ट नहीं हेवा तो अपार्ट नहीं हो डिपार्ट होय नहीं हेवा तो ट्रेजेडी नहीं हेलो तो उठाको लागि त तोर्साको लागि यो हैन कि ब्रेकअपै गरेपछि भन्ने छैन मतलब इट्स ह्यापन्स तो मतलब भ्यागले त कोही बात नहीं छ तर यदि त्यहाँ फल गिरला नि तो ट्राई करबा त उठे लगिन अब त्यो गिरी गेला आउ नै उठवा त दैट मीन्स योर फॉल्ट तो मिल्ला जे रहेछ नि बोथ साइड में तो बोथ साइड में कुन रहेछ त इच अदर के अंडरस्टैंडिंग केमिस्ट्री मिली के नहीं हुए से तर आउ जो ब्रेकअप है आदमी के इच अदर के केमिस्ट्री नहीं मिल से क्या केमी इच अदर त्या यस कभा या वे नो कतो या त्या नो कभा वे यसको त टर्म नै मिल्दैन टर्म नै मिल्दैन केम कि उना देख कुन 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 कसे जे मोटर कार या अपन के थारू भाषा में उना पहिना जे उना गाडी नै रोक उना गाडी गरु जे लादी हुन्छ जे कुन गाडीको छ बैलगाडी उडाको चक्का नि छुमी राखिदै एमरको चक्का बढकी राखिदै क्या अनब्यालेन्स भ्याज त क्या तो भ्याज नि मतलब लभ मैरिज या अंडरस्टैंडिंग में लव सब में तो बोथ साइड के सम्मिश्रण चाहिए क्या कॉम्बिनेशन क्या इच अदर में अंडरस्टैंडिंग द ट्रस्ट अब एक जना ऊपर इनिङ हेर्दो नि तो मतलब अनब्यालेन्स क्या तर बैलेंस बनावा तखने हिस्से क्या तो ट्रेजेडी में किन हिस्से कि जसने कि हमें कखरू करने वे नहीं करके नि त हाम्रो नहीं करके त कुनले त हमें ट्रेजेडी में जस्तो मैले चाहिँ हमें अपन थॉट चाहिँ अपन सोच ऊपर में तोर छाया बनी के बन्नु हमें अपन अपने आप के प्रेशर दिने या त आम इन लभ या मन पर्छ हाम्रो ओभर भिजन हाम्रो माइन्ड में घुमिरहेछ त कुन गर्ने त ट्रेजेडी सङ भी बनाउने त रोमान्टिक भ्यागलो नि त तोर छाया बनी के पाछे पाछे जस्ट लाइक आई वाज इन लभ विथ समबडी एल्स तो ट्रेजेडी में कुन हिस्से कि तर कि सर मन खिन्न भएछ क्या तो कुन हिस्से आदमी नहीं यार अब के गर्ने त यार लेखौँ तो उनीको फिलिङ्स तोर फिलिङ्स त फाल्टै ये तो त्यहाँ नयाँ आदमी की भेट था समबडी एकदम पुरै दामी आदमी क्या तोर फेस के एक्सप्रेशन तोर आई साइट तोर बोलने शैली द वे अफ तोर ह्यान्ड्स के पोर्सन तोर बॉडी लैंग्वेज एकदमै सब डिफरेंट भ्याज त काम कि नि तोर फोकस कुन त वाह यार सम क्या दामी मान्छे रहेछ त्यो कवा क्या तो ओसन त्यहाँ दामी छ नि त कवा नि तो एक्ज्याक्टली तोर त्यहाँ आका उ अट्र्याक्ट होला नि त अट्याच होला नि त त्यहाँ अट्याच लागे बाद में तोर कुन निकल्दो कि मतलब हैज अ प्रोनाउंसिएशन अफ योर वर्ड्स तोर डिफरेंट भएछ तोर वे अफ बॉडी लैंग्वेज तोर ए यार मस्त यार मतलब नॉट इन दैट नेगेटिव वे मतलब अर्कै भिजन है क्या आदमी में ठ्याक्कै वैसे नहीं आदमी चेंज किन क्या आदमी चेंज जब त्या नया आदमी की भेटवा नहीं तो डेफिनेटली तोर जो कर संगे संगत करबे ओइने हां न मतलब नॉट दैट वन इज जस्ट लाइक त्या नया आदमी भेटला नि त्या पुराना आदमी के सर्टेन टाइम के लागि बिस्रा यू विल चेंज योरसेल्फ उन्हें इक्विवेलेंट टाइप के है क्या मतलब
ह्युमन नेचर इज नट सो गुड तर गुड भी छ ब्याड भी छ तर डिपेन्ड्स अन सेल्फ क्या तर अखने कुन छ कि आजकल वेयर वी क्यान फाइन्ड आउट थ्रु समथिङ स्टोरी टाइप अफ एभ्रिथिङ इज अ फेक नाउ डेज कुनै चीज त्यहाँ पोजिटिभ हो कि लाइफमा त्यहाँ पोजिटिभ हो त्यहाँ लोयल छ त्यहाँ अपन गुडविल बनिया छ त्यहाँ मतलब हैज अ रेस्पेक्ट थाई यू विल लूज योरसेल्फ क्या थाहा छ क्याम कि तोर लोयलनेस तोर प्रोस्पेरिटी हेलो तोर कुन कसे तोर द वे अफ थिंकिंग हेलो तोर पोजिटिभनेस तोर गुडविल तोर गुडनेस उना चीज कुन करतो ए यो आदमी यार काम मतलब हैज अ नाउडेज सत्य तितो रहछ नि कसे नि त्या ककरो ट्रुली कुन चीज सही तरीका से करने ऊपर से नहीं बिलीव नहीं करता त्या फेक तरीका से प्रोनाउंसिएशन करता फेक तरीका से त्या ऊपर वो करता एग्जैक्टली उन आदमी कुन सोचता या दिस पर्सन इज नाइस त्यहाँ नटी हेवा नि त नटी नै आदमी मन पर्छ क्या अखनको सोसाइटी बिकज आई हैव अ फील्ड केम कि हम ट्राई त नहीं गर्ने मतलब हमें देखने से मतलब एक्सपीरियंस इन माय लाइफ बहुत सारे एक्सपीरियंस भोग्ने हम त नि गीत सित यताउति तर कतै भी कसै किन लेख्छ त्यहाँ आई राइट एज अ ट्रेजिक सॉन्ग लाइक जो लव सॉन्ग लेखन नहीं जाने मन क्या मुझे तूने न जाने क्या मुझे तूने प्यार करे जी जान से तोरा तूने अब यार भ्याग्लो तर हल्का फिलिङ अलिकता लो टाइपको ट्रेजेडिक पेनफुल तर पेन है तो मन में त्या कुन करवा तो पेनफुल है तो त्या वही टाइप के वर्ड लेखवा तो वही एक गीत लेखन हमें हल्का 2 लाइन सुनो है सर औ फेरू तोर संगे न सकू जोड़े नाता फेरू दिल के आओ फेरू तोर संगे न सकू जोड़े नाता फेरू दिल के आओ इतना भागलो हल्का टाइप के जने डिप्रेस टाइप के अब नहीं सकू अब तोर संगे केम अति भागले नि त अब अति भागले त कुन गरे त कतने ट्राई गर जस्ट लाइक सम ओरे त मेके चोटी ओरे त म कतने ट्राई अब म लडे म फेरि उठे फेरि लडे फेरि उठे फेरि लडे फेरि उठे तर किन लडे त रिजन हुन्छ नि त कुन के लागि किन क्याम गिर्ने त यार किसरी गिर्ने कि कोही धक्ली दिल कि आफ्नै झुट्टै गिरिरहन्छन् त मतलब सोना में रीजन रहे अब सपोज अब कुन में चिपली गिरने तो उटा चीज के हटाया पड़ले न था यार जस्ट मतलब ये इटा में चीज में अब चिपली गिरने तो इटा पार्ट के हमरा हटा पड़ते व्हाई शुड आई फॉल डाउन एवरी टाइम सो मस्ट हैव टू राइज अप क्या ग्रोनेस चाहिए क्या आदमी में तो वैसे हम सोचन कि नो यार डोंट स्टे इन अ सेम प्लेस क्या अर्को कुरा चाहिँ कुन लाग्छ कि हमरा यदि जुन ठाउँमा रेस्पेक्ट नै छ उटा ठाउँमा त्यहाँ कभी नै रहना चाहिए यदि जुन ठाउँमा तोर इज्जत नै छ उटा ठाउँमा रहना बेकार छ change your mind change everything क्या तो हम एग्जाम पूछन छ what is the difference between the genius and the intelligent तो हम चाहिँ यार ब्रो यार यो क्वेशन पनि गर्ने अर्को क्वेशन त तिमी त टपर मान्छे हो यार कम से मी आन्सर मी त ओके ठीक छ नि त यार मलाई एकदम फ्रस्ट्रेट भएको छु यार म के गर्नु यार मलाई हुन्छ साथीले एकजना म तिमीलाई दुईटा क्वेशन दिन्छु अनि राति सुत्ने बेलामा चाहिँ यो क्वेशनहरु माइन्डमा चाहिँ खेलाइराख्नु यो माइन्ड चाहिँ कतै डाइभर्ट नै हुँदैन क्या अनि त्यसपछि कुन क्वेशन हो अनि त्यसपछि मैले चाहिँ व्हाट इज द डिफरेन्स बिट्विन पीस एन्ड सटिस्फ्याक्सन यसलाई फाइन्ड आउट गर अनि खोज अनि त्यसपछि मलाई ल एक हप्तापछि मलाई आन्सर देऊ अनि त्यसपछि नेक्स्ट डे चाहिँ त्यसलाई मैले फोन गरेको थिएँ साथी तिमीले के सोचिरहेछौ यो वर्ड्स राति सुत्ने बेलामा द पीस एन्ड सटिस्फ्याक्सन इन्टेलिजेन्ट जिनियस त खै छैन यार त्यसो भए तिमीले आफैले चेन्जै गर्न सक्दैन सो फर्स्ट बिफोर यदि कुनै भी चीज करना छौ नि तो लाइफ में एकै ठाउँमा नै रहना चाहिए जस्ट चेन्ज योर माइन्ड
सेटअप ही चेंज कर देता है क्या सेटअप नहीं चेंज करा नहीं लाइफ में कुछ चीजें मतलब नहीं है तो क्या परिवर्तन नै नै हो परिवर्तन के लागि अपने आप को चेंज करे पर्छ फर्स्ट एक्चुअली चाहिँ आई वान्ट टु से यु वन थिङ यहाँ म सेयर गर्न चाहन्छु यो विराट टेलिभिजनलाई आई थिंक तपाईको मनमा पनि होला सायद यो बहुतै चोटि पुछला छ नि त बीएफएम में तोरा एरिना लव सब के कहानी एक्चुअली चाहिँ लव सब कुन का है कि नेभर फल इन लव हैन लव त जो पनि पर्छ यदि म्युजिशियन लव यदि आदमी लव में नहीं पर्छ तो वे म्युजिशियन ही नहीं वे क्रिएशन करे भी नहीं सकता बिकॉज द फीलिंग्स फ्रॉम वेयर ही विल ब्रिंग फ्रॉम इनर तो मतलब somebody सम पनि गर्थे कसैलाई बट शी डु नॉट अंडरस्टैंड मी यो हैन कि वे हमरा नहीं बुझल के त हमें कुन ओकरे आस में रहबे हमें कि या शी मस्ट हैव टू अंडरस्टैंड मी नो इट डजंट मैटर्स इट्स मैटर्स हु इज मैटर्स इज माइ सेल्फ मैले आफूलाई चेन्ज गर्नु पर्यो नि त नो कि उसको लागि मैले आफूलाई परिवर्तन गर्ने हैन क्या नो आई डोन्ट वान्ट टु चेन्ज म आफ्नो आफूलाई राइज गर्ने ग्रो गर्ने मेरो फेसमा चार्मिङ ल्याउने म जो हाँस्ने हो बिकज कसैको लागि तपाई कसैको लागि हेछ नि कोही चाहिँ मतलब लाइक डिप्रेसन हुन्छ नि यार यहाँ ब्रेकअप भयो यार मेरो अब गएर म दारू खान्छु म कसो नि व्हाई शुड स्पॉइल यार औ आफूलाई चाहिँ अपने आप के हार्म कभी नहीं करना चाहिए थाहा छ आफ्नै बिगारी रहन्छ आफ्नै दैट मीन्स सपोज ओके सपोज कोही लभ में पर्ले अब ब्रेकअप भइले somebody else हैन अब गएर दारू खान गयो अब खेल के पूरा लुत आयो के घर आयो टेंशन भोलि पर टाउको साउको दुखिरा छ यो त अरे वो के हुँदैन त्यो सब चीज नथिङ हैपेंस जस्ट लाइक ट्राई टू कंट्रोल योरसेल्फ कंट्रोल योर माइंड इट डजंट मैटर्स कि somebody left you somebody leave you you must have to go in a bar you must have to drink no I don't think so that one because if somebody left you just say it's okay because you know reverse flow let the river flow let it go जाने मान्छेले जान दिनुपर्छ खोला बग्यो भने फर्केर आउँदैन क्या डोन्ट कीप एक्सपेक्टेसन विथ समबडी कसैमा एक्सपेक्टेसन तर आफूले चाहिँ मतलब आफूले चाहिँ राम्रो सोच्नुपर्छ राम्रो गर्नुपर्छ एउटा पोजिटिभनेस आफूमा हुनुपर्छ क्या यो होइन कि उना चीज से हमें तो नहीं लाग्छ हमें बकवास लाग्छ बिकज हमें अपन एक्सपीरियंस नहीं गर्छन् मतलब हमें देखने भोगला कि मतलब यार बट जरुरी रहतो नि त मतलब हेछे क्या अपने खुशामत गर्छ नि त जरुरी पर्ल त खुशामत करे पर्लो जरुरी नहीं रहतो नि सर कसम भछन् पुछफोन गर्छ नहीं पुछतो देखबो गर्छ मुख घुमाएको मुख घुमाएको त नहीं एक्ज्याक्टली कुन चाहिँ हाम्रो घरमै भाबो अखने हमरा चाल नै छ तो कहिले काहीँ हाम्रो दाजु सियाको त कहिले फोन नहीं करतो कहिले काल अनि कोही का फोन गर्छ भाइ यस्तो यस्तो काम सर काम गर्दैन मेरो तो मतलब देख्दा जरुरी रहेछ त आदमी की याद गर्छ त जब कि थामै घरमा रहेछ न मर्छ कहिले काल हुन त दाजु भाइ मर्छ कहिले काल मिल्छ न ल नि त का छ रे आइज न यसो हल्का फल्का काम गर्छ दाजु सिया तर अब कसै अब होस् यार अब नाउडेज आई डोन्ट वान्ट टु स्पेन्ड माई टाइम इन दैट वे क्या बरु अब चाहिँ लाइफलाई चाहिँ ग्रो गर्ने हो क्या अब एचिभ गर्ने हो क्या लाइफमा एक त हिस्ट्री क्रिएट गर्नु छ क्या मलाई आउन त अब थाहा नै छ पाछो मैं हिस्ट्री बना सके नहीं सके बट आई एम ट्राइंग माई बेस्ट कि देखम अब कुन है लाइफ में जेकि इना अखनी इतना टुंग्या दम नै स्योर एउटा प्रश्न राखे चालु हम स्योर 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 इतना संघर्ष इना सब संघर्ष कुन छ संगीतिक यात्राको लागि हो सांगीतिक यात्राको लागि नै क्या खास में हम इटा क्वेश्चन के लागि एक ठ्याक्कै इटा चाहिँ एकदम डिफरेंट टाइप के आंसर देन छ मैं अपन भाउजू के खास में म चाहिँ कुन कहि जाछन् कि कतने आदमी सुनबो भी करता आई थिंक ही इज कुन टाइप के आंसर दे रहल छ कतै शायद मे बी एक्चुअली चाहिँ कुन है कि जैने कि फ्रम स्टार्टिंग से अखन तक नि हैन हमें तो संगीत के लागि नहीं क्या मतलब आई एम फाइंडिंग माई सेल्फ क्या मैं कोई भी नहीं अपने आप के लागि सर्च कर से क्या जस्ट लाइक कतौ भी कोई जॉब भी कर से नहीं दैट मीन नॉट कि टू अर्न मनी एक्ज्याक्टली नि उटा आदमी नि आदमी के खासो कखने रहेछ थाहा छ यदि आवश्यक पर्ल अब कोई आदमी सपोज कोई आदमी घर खर्च नहीं चल्छ त उटा आदमी कुन गर्छ त अब दोस्रो जना गुहारै पर्ल काम चाहिए ओकरा अब काम करते तो पैसा कमाते तो पैसा ओकरा हेते तो दो चार छाक खेते एक्ज्याक्टली पैसा कमाउले नहीं जिसे क्या उटा आदमी अपने आप के खोजे जा रहल छै क्या फाइंड आउट सो हमें जितना भी फ्रॉम स्टार्टिंग टू नाउ जस्ट रिसेंटली आई हैव वर्क मेनी टाइम्स तो मतलब अपने आप के फाइंड आउट कर रहल छन् क्या कि वास्तव में हु एम आई एक्ज्याक्टली
त मतलब यिनीहरू साइकोलोजिकल टाइपकै आन्सर क्वेसनहरूले क्या तर आदमी बुझे वाला आदमी बुझिजितो कि नहीं बुझे वाला आदमी के कतनो बुझवा नि नहीं बुझ्तो सो हम किन चाहिँ कोही भी आदमी नि पैसे के लागि नहीं गर्छ क्या टू फाइंड आउट योरसेल्फ टू फाइंड आउट अपने आप के कि मतलब जब त्यहाँ एउटा ठाउँमा पुग्वा या नहीं पुग्वा मतलब कोशिश त गरेर रहन्छ नि जैने कि सपोज अब जैसे हमें गिटारी म्यूजिक बजा गिटारे बजा अब हमारा गिटार सीखने कितने टाइम लाग्छ मेहनत करे बोले जब मैं फाइनली एकदम बजा लाग्छ नि तो दैट मीन आई फील सो प्राउड माई सेल्फ कि यार बल्ल यार हमें जाने यार गिटार बजाउने तो दैट इज दिस इज कॉल्ड लाइक अ फाइंडिंग माई सेल्फ क्या म्यूजिक यार कोई भी कुछ में सर हामीलाई नै लाग्छ क्या आउने चाहिँ मतलब यार पैसे लट अफ थिंग्स एभ्रिथिङ इज मनी तर मनी इज एभ्रिथिङ मनी इज नट एभ्रिथिङ बट अल्सो मनी इज एभ्रिथिङ तर पनि सोच त अपने आप में भर पर्छ तो थर्ड्स मेन कुरा सबसे इम्पोर्टेंट तो त्यहाँ छ क्या सबसे इम्पोर्टेंट हमें छ क्या सबैको अपने अपने रोल छ क्या लाइफ में ओखरु इम्पोर्टेंटनेस है ओखरु इम्पोर्टेंटनेस है सबका तर करेले नै खोज्छ नि त सो हमरा कुन लाग्छ कि आई एम जस्ट संगीत के लागि नै खोजिरहेको छ हामी जस्ट आई एम गोइङ टू फाइंड आउट माई सेल्फ कि वास्तवमा चाहिँ के छ कि कहि अब देख्दा हमें अपने आप के नै फाइंड आउट करते हैं देख्दा फाइनलाइज लास्ट में आखने छैन थिएन कम से कम दैट माई प्राउड आई फील सो प्राउड रिसेंटली राइट नाउ कि टेलिभिजन में तो हेर्ने कम से कम त्यो यो होइन कि मतलब एउटा पर्दामा आउनु पनि ठुलै कुरो हो क्या एउटा एक त मतलब खाने एकदम आम एउटा आर्टिस्ट हुन त रियालिटी आई एम नट अ फुल्ली आर्टिस्ट भी नहीं लसन कि सोच में छैन कि काश आई हैव थर्ड कि मतलब हमें चाहिँ कुन सोचे कि थारू सोसाइटी में म्यूजिक चाहिँ आई जस्ट वांट टू ब्रिंग अ रेवोल्यूशन जुन है नि लाइक अरर ठाउँ में भी है नि लाइक अ गिग कॉन्सर्ट है कॉन्सर्ट तरीका से है क्या नॉट लाइक ओथनका उफ्रोस थारू समुदाय के गीत संगीत झुमोस उफ्रोस उसके लाइक हुन्छ नि डिफरेंट वे डिफरेंट टाइप का टेस्ट संगीत अखने भर्खर युवा सुनसे डिफरेंट टाइप ऑफ या अभी तो पार्टी शुरू हुई नॉट लाइक दैट एक्जैक्टली हुन त सब कुनो टाइप को सम्मिश्रण रैप सैप देखि लिएर हिप हप देखि लिएर के एभ्री टाइप अफ म्युजिक चाहिए क्या तो मतलब सोसाइटी जुन समाज सोसाइटी जुन चाहिँ नि बिकज हाम्रो कुन लाग्छ अखन तक स्टिल दे हैवन्ट राइज्ड अप क्या सो हमें नहीं सोचें कि हमें मात्र डेवलप है हमें मात्र राइज अप है हमें गिटार बजाते तो यार अपने आप को बड़का होने सोचते हमें मतलब हमारे सोच में कोई कितने गांव में डुल्ने हमें अब हाथ पदे हम था नहीं कितने गांव ठाउँ में तो कितने भी डुल्ने हमें देखे नहीं सके थर्ड्स से लेके हो सके रहन सहन तो सबैको देख के तो हाम्रो तो होइन त हाम्रो कुन सा तर द वे अफ थिंकिंग जो है नि द कॉन्सेप्ट एकदमै लास्ट मतलब राइज अप मतलब आदमी को ड्रेस से राइज अप नहीं है क्या मतलब आपका विचार से राइज अप है क्या कम से कम यार अपन लिविंग सेक्टर से देखी लेके सकुनु तो कजन बिस्तारै डेभलप गर्ने यार यदि त्यहाँ नहीं सक्छ तो आए वाला हमारे पीढ़ी सोचे छोरा छोरी से ओवरसाइक लाइक सपोर्ट करना चाहिए कि कुन कर लाइफ में यदि पेरेंट्स सपोर्ट करते तो ऑब्वियसली दे कैन डू एवरीथिंग अब सपोर्ट ही नहीं करते है अपने तरीका से काम कर जे कर नहीं कर है ना उन्हें के नहीं है रेन चौधरी हजुर इतना संघर्ष करला छी कौन सोचे रेन चौधरी हमें संगीत के यात्रा में हमें जिंदगी बीतते को एक सोचला छी एक्ज्याक्टली गुड क्वेश्चन संगीतिक यात्रा तो एउटा पार्ट मात्रै हो क्या जस्ट लाइक अब हिजो नि हाम्रो पार्ट जस्ट लाइक पार्ट मात्रै छ योगदान तो बहुत अच्छा था संगीतिक तो जस्ट लाइक अ पैशन हो सर हुन त संगीत सँगसँगै म गएको हो तर संगीत चाहिँ के छ भने नि अब हुन त म जबसम्म सास छ तबसम्म म म्युजिकमा गर्छु तर म्युजिक सँगसँगै चाहिँ होइन म्युजिकलाई जस्ट द वे जुन हुन्छ नि एउटा म उनीहरुके एउटा बाट अब कुन करे त बेलुका टाइममा जस्ट लाइक अब त्यहाँ थाकी के भए कुन करे त तोरसँग कुन छ त जस्ट लाइक कुनै चीज तोरसँग छ नि त्यहाँ युटिलाइज गर नि हामी त युटिलाइज नै गर्छन् त कुन करे त कति युटिलाइज कम अन यार जस्ट प्ले द गिटार त्यसपछि अब होइन सो गीतलाई त म अगाडि बढाबै गर्छु गीत संगीत के स्टार्टिंग से लेके अखन तक यदि जितने भी हम कोशिश करबे आई विल ट्राई माय बेस्ट अझै नयाँपन दिए मन छ क्या हमरा यता चाहे नयाँपन में चाहे थारू म्युजिक में हम कुन सोच्यौं कि इंग्लिश पार्ट भी आओस् फ्यूजन भी आओस् हैन अलिकति डिफरेंट वे क्या मात्रै यङ 11 12 या 9 10 पढे वाला मात्रै सुन्थे त सौगा सुन्नुस् नि जस्ट लाइक जय हो सौगा मन पर्यो
तो ओकर बाद में तो लागे लेन जन भी मन पड़ल के आरो खासे तो गीत कहाँ बनने हम एक लै जाऊ न राजा ला चलनी राजा आर गीत छे तर आर गीत स्टूडियो में पेंडिंग में छे अब देख हम कौन है लाइफ में मेन कुरा सपोर्ट चाहिए मेन तो वो से सपोर्ट करना चाहिए सबका के मतलब हो यस कम ऑन इंस्पायर तो हेते आदमी भी तर मतलब इनकरेज करोस क्या हो ये बढ़िया कर रहल छे वी मस्ट हैव टू सपोर्ट देम मतलब राइज अप होस क्या तर अब आई डोंट नीड सपोर्ट म जे छु ठीक छु आई एम फाइन कार्यक्रम के एकदमै अन्तिम चरण में छ एउटा सुनम बाँकी तब दुईटा बातचीत जोडम ल हुन्छ जय हो सुनम हुन्छ जय हो जय हो यो गीत चाहिँ इटा गीत चाहिँ भुदे भगत सर लेखला से लिरिक्स कंपोजिशन हमरे से भोकल पनि हामी दिनेश र निकिता मण्डल सो चेक इट आउट दिस सॉन्ग स्वर्ग से सुंदर आपन धरोहर धरती पहुँचिए पूर्व पश्चिम 24 रालती स्वर्ग से सुंदर आपन धरोहर धरती पहुँचिए पूर्व पश्चिम 24 रालती दिल के गागर भोरी के कुतुक सागर में मिलवी कसम माटी के तोरे खातिर जीवी पूर्वी थारू मन से बोलम जय हो जय हो जय हो धरती जय हो थैंक यू कंजी इटा गीत के बारे में कंजी कही दे इटा गीत फिल्म रा थिंक थारे नंबर 1 के गीत तो इटा लिरिक्स किने के पहले किने के कम बुधे भगत सर तो हमरा कसे जे रेन भाइ खुदै छ हम गने सुतलै छन् बिहान अनि 7-8 बजे छ ओकरे मिमिक्री टाइप को रेन भाइ हजुर सर नमस्ते गुड मर्निङ नमस्ते कतै छ हम सुतलै छन् बस एक लिरिक्स होते थे एक गीत बना रहे ठीक है सन सर पठा देन तो दिल के पठा के इटा के तोरा खतरा बना पड़तो हम कहने ठीक है सन बना दिन पहला हम किने बनाउछन् तो ओकर बाद में ठ्याके उठने मुखो सुको नहीं धुने सल तारे गिटार से उठाने इने के लिरिक्स मैसेंजर में दिखसिन के तो यार अब हम तो एकछिन त हम कन्फ्युज भए गएन इने इतर नाम वर्ड से एकदम हम त लभ ट्रेजेडी वाला आदमी गीत लेखे वाला आदमी अब उनी त स्वर्ग से सुंदर एउटा त अलिकता प्योरिटी वर्ड्स इले नि त थारू के तो हमको समझ ठीक से हमको ले अलिकता फ्यूजन टाइप बनाए दिन्छ नखने ना तर हम 5 मिनट में मैं मैसेंजर में पढ़ा दो भने तो अगले ठीक से तो स्वर्ग इनके लिरिक्स देखसे ना लिखने हमें पेपर में स्वर्ग से सुंदर ठाके कंपोज कर रहे बहुत नहीं चल क्या हाथ पे तो स्टार्टिंग करना यहाँ म्यूजिक बनाते यहाँ बुक से यहाँ आया तो क्वेश्चन स्वर्ग से सुंदर आपन धरती अब तो अलिकता अफ सुन लगिले नि त दिल के गागर भोरी के तो सागर में मिली कसम माटी के तोरे खातिर जीवी मोरी हर मन से बोलम अब इतना बनाउने नि तो ठ्याक्कै भोइस रेकर्ड गरि देने पठाए तो ठीक छो क्वेश्चन हाँ ठीक छ ले सरकार तो 2 दिन के बाद में स्टूडियो सरकार स्टार्ट है कार्यक्रम को अंतिम दिसन श्योर कंजी पारिवारिक दिसन श्योर रेन चौधरी इतना मोरी हत्ते गीत संगीत के लागि गरिरहल छे ओकर पारिवारिक सपोर्ट साथ किने छे एकदम छोटकरी में पारिवारिक साथ किने छे कि पारिवारिक में खासे ओकर सके इंटरेस्ट नहीं छ जस्ट लाइक वैसे नि जे म्यूजिक में अगाडि बढ रही तो तर दे सपोर्ट मी नॉट इन अ म्यूजिक और बेला और चीज आर क्षेत्र में जे मतलब कर नहीं कसे जे म्यूजिक भी नहीं करने मतलब म्यूजिक तो हमारा पैशन हमें अपने तरीके से सीखने अपने तरीके से करने तर ओकर से कभी नहीं करने से जैसे आई वांट टू लर्न दिस थिंग दैट वन तो फाइनलाइजेशन को लेके तर जे एग्जैक्टली से खासे ने इंटरेस्ट नहीं छ ओकर से सो ओकर से डिसअपॉइंट भी नहीं गर्छन् हम बट ओ यतर बाढ्ने do I will do myself I'm happy हमें कोनो करबे अपने जेल not I don't need any support कोई सपोर्ट भी नहीं चाहिए मतलब पेरेंट्स पाए मतलब सपोर्ट तो चाहिए तो सपोर्ट चाहिए मीडिया इज अ मोस्ट पावरफुल इन कुनै भी कंट्री में
सो अनि रेन चौधरी इरा क्षेत्रमा लाग्न रहने हमसँग बोलेको मौका नहीं पेलियत नि नहीं आई थिंक कतै नहीं पे थिएन साथै के रेन के नीरज नहीं नीरज सर को तो चिन्थे नि कम से कम एटलिस्ट तो टीवी में तो देखते ना हमें अब हमें तो कौन आम आदमी हमें तो कुन कुन नहीं लेते बिकॉज एउटा कुछ विकल्प नहीं लेते तो जस्ट फाइनलाइजेशन की कौन से कि आई फील माई सेल्फ आई थिंक आई शुड थिंक माई सेल्फ प्राउड बिकॉज क्योंकि तो से पेरेंट नहीं रहे सर क्योंकि यार जस्ट आई हैव नॉट डन एवरीथिंग इन माई लाइफ कुछ चीज तो नहीं करने बट ऑल्सो आई एम ट्राइंग टू डू समथिंग इन माई लाइफ कि मतलब यो है कि जस्ट आई वांट टू बी अ समथिंग अ बिग रॉक स्टार टाइप का नहीं मतलब आई जस्ट वांट टू बी अ स्टार इन माई ओन वे क्या मैं अपने तरीका में आउँछ जस्ट लाइक घर जान्छु ऐना हुन्छ त्यत्रो ठुलो ऐना हेरेर जस्ट लाइक गिटार बजाएर जस्ट आई सी माई सेल्फ अनि हाँस्छु अनि कहिलेकाहीँ कपाल मिल्यो या आई एक्ज्याक्टली लुक गुड टाइपको म चाहिँ आफ्नो प्रशंसा आफै गर्छु सो मलाई केही पनि चाहिँदैन किन मलाई लाइफ जस्ट आई वान्ट टु बी वाट एभर आई एम होइन म जस्तो छु ठिक छु हिस्ट्री बनाउन सक्यो भने बनाउला हेरौँ अब मेन कुरा सपोर्ट चाहिन्छ आमा बुवा चाहिन्छ दाजुभाइ मित्रहरू चाहिन्छ साथी सपोर्ट बिना कुनै नै हाबे सक्छ अब हेरौँ ईश्वरले के गर्नुहुन्छ ईश्वरले मलाई कतिसम्म कृपा गर्न सक्नुहुन्छ अब शिवरात्रि भी से सबैके महाशिवरात्रि के शुभकामना सबैके शिवजी सबैको घर घर में बास करोस् हैन सबैको आशीर्वाद दियोस् सो बी अ पोजिटिभ बी अ गुड थिंकर्स कुनै भी चीज लगा कुनै भी चीज कर तर अलवेज बी अ गुड थिंकर बी अ पोजिटिभ बी अ लोयल जस्ट यति मात्रै गरे पुग्छ जेतै जेतै कुन छु प्लानिङ कुन करेक्सन हमारे प्लानिंग कुछ हो आई थिंक मे बी प्लानिंग तो यार नहीं सोच्नु सर हमें बिकॉज हमारा चाहिँ कुन लाग्छ कि प्लानिंग बिफोर कति आदमी को नहीं त्यहाँ गोल नहीं राख्बा त्यहाँ कुन फोकस नहीं करा यू वोन्ट अचीव एनीथिंग इन योर लाइफ तर हमारे सोच में कुन छ कि जस्ट आई डोंट वांट टू बी अ बिल गेट व्हाट एवर जतना भी छ नि बिगर्स रिचेस्ट पीपल सो हमारे सोच में कुन छ आई जस्ट टुडे माय प्रेजेंस विल बी अ ग्रेट आई थिंक बेटर टुमारो obviously my future will be more better our present बनिया सो हमें present के अपने present के बनिया बनाने कोशिश करछन् तर हमारे future planning चाहिँ अखने कुन छ उटा future नै म्युजिक के बारे में चाहिँ I'm starting to do music video दुईटा होला नहोला नेपाली म्युजिक भिडियो अर्को कुनको चाहिँ मैले गर्ने माया भन्दा अर्कै तिमीले पायो रे सो आई थिंक इट विल टेक अ टाइम मेबी नट 1-2 years विथिन आई थिंक 2-3 महिना या लास्ट 4-5 months सम्ममा आउँछ त्यो बिकज स्क्रिप्ट सबै रेडी भइसकेको छ सो आई एम वेटिङ टु करेक्ट टाइम कुन कुन सोच छु कुन कुन प्लानिङ छु कार्य सफलता के शुभकामना देथे थैंक यू सो मच आबी के बातचीत जोड़ी देलै आई एम सो हैप्पी संघर्ष करलैना जे कुनो छु सबरा शेयर कर देलै इटाक लागि बहुत बहुत धन्यवाद थैंक यू सर अवश्य भी जेकि तोरसिन अखने देखिरहल छै थारू भाषा कार्यक्रम उजत प्रत्येक हप्ता के सोमदिना साँझ 6 बजे से 7 बजे तक इटा कार्यक्रम में छी अपने सी के थारू समुदाय में संघर्षरत व्यक्ति संगे हमें बातचीत जोड़ते हेलुस इटा विगत इटा कोरोना वायरस संगे जेकि हमें स्टूडियो से अपन सी के थारू समुदाय के व्यक्ति संगे हमें बातचीत जोड़ी रहल छन् तोरसिन के इटा कार्यक्रम किनेङ लाग्छु पुनः सलाह सुझाव छु जनता तोरसिन सलाह सुझाव देबे सक्छै जेकि हमर संगे आज बातचीत जोड़ी देल की ओकर व्यस्तता के समय में भी ओकरा कभी 3-4 दिन देखिए से हमें ओकरा रेन सर एकचोटी आवे पड़लो कही के ओकरा कर करते करते बल्ला आज ओकर संगे बातचीत जोड़े के मौका मिल दी रेन सर के बहुत बहुत धन्यवाद देते जेकि हमरा कैमरा में साथ दिल की अनिल बजगाई के भी बहुत बहुत धन्यवाद देते दोसर हप्ता एक फरक विषय वस्तु लाके हमें उपस्थित हेबे करबो तब तक के लगिन हमें विदा हेबे चाहछुन नमस्कार देखते रहन विराट टेलिभिजन के सिक्के व्यवसायीकरण करे लगना संभव छी भूमिपुत्र थारू आर थारू संस्कृति के रक्षा करे लगिन एकटा पृथक टेलिभिजन कार्यक्रम उज्जत के सिक्के व्यवसायीकरण करे लगना संभव छी